दिन हो ले, सवेरे पहले लाग जाऊं करण नै, अर उरै खासी जा सै, रोटी भी कोनी भावै। किसी बात करो हो जी, मेरे बहू बेटे होंदे तो मैं भी उड़ै रह लेंदी। छोरी ले आई जद मैं आगी ना, क्यां नै आऊं और। वा तो बेरा ना तड़कै किस किस नै ल्याके बिठा देगी, अर मेरे तो बूझी भी कोनी, हैं? मर रही घर नै। न्यू भी क्यों कहो जी, किसे नै ठा ल्याओगी, किसे में कोनी, थारी समधण हूँ, गरीब जरूर हूँ, कित जाऊं मैं, न्यू बताओ। हो री सै समधण, छोरी का कोन पड़्या करै आके, चाहे कितनी मजबूरी हो, आगे ना होले घणी ज्ञान ना बांटै। आई सै उरै। माँ। के माँ? माँ, के करै, नू तो देख ले, या तो पहले ही दुखां नै मार राखी है। या तो दुखां नै मार राखी सै, फिर हमनै भी क्यों मारै तू? माँ, सही कह राखी, मौसी बीमार है, ज्यां तै रहवै आड़ै, मर्जी तै थोड़ी रहण लाग रही है। अर जै हारी बीमारी में बेटी काम ना आओगी, तो कौन काम आओगा माँ? तन्नै घणी मेर आवै सै नै, तो इसनै ले जा थारे घर नै। ले जांदी माँ, पर मेरा नेग तो ना बणता, क्यूकर लेके जाऊं? या तो बेटी लागै है, इसका तो फर्ज बणै आड़ै राखण का, सेवा पाणी करण का। वृद्धाश्रम खुल्या है के? एक आध दिन और ल्या, कसर रह रही सै तो। खड़ी हो ले बे, क्यां की बाट देखै सै? मेरी माँ कित्ते कोनी जा, ना तो फिर मन्नै साथ जाणा पड़ेगा, मजबूरी है। नाटै भी कौण सै, तावळ कर अर जा, मेरा पेंडा छोड़ो दोनों जणी। माँ, घर की बहू है या, नू क्यूकर भेज सको हो? मन्नै इसा लागै है, इन तै पहला तेरी भी टिकट काटणी पड़ेगी। देखै के सै, ले जा, जा तू, खड़ी उरै। देखै सै एक दूसरे का मुंह कानी। के बिघन धर रख्या है सवेरे सवेरे यो? बिघन? आड़ै तो रोटी खा, अर आड़ै पड़ोस में बैठ के चुगली पीटण लाग री, अर काल ओड़ै पीटण लाग री, ये तो सांड पाल दिया। मेरे धोरै इसी का कोई काम कोनी। सारी बार छोह में ना आया कर, जाओ इन्हें भीतर ले जाओ इन्हें। मैं इसनै बाहर काढूं सूं, अर तू न्यू कह सै इसनै भीतर नै ले जा, के बात है? किसे टाइम शांति भी रख्या करै है। मेरे तै ऊपर होके कोई काम नहीं करेगा। दिलेदारणी लाग रही है। हाँ, लाग रही सूं, आज का दिन सूं। आ जाओ भीतर नै। या तो आ रही है म्हारे घर नै खुंड बजवाणे, आ जाए भीतर नै। ले जा, रावण सै यो, धोक मार लियो इसकी। खा लिए रोटी। इतनी बोला था। हाँ। देख्या है ना, इसकी मेर ले सै। अरे मेर तो मैं तेरी भी ल्यूं सूं। फेर इसनै टपा क्यों नै? न्यू कह भाई रह ली बतेरे दिन। अरे पार कोन पड़ै एक दिन भी। अर रही बात चुगली मारै, ढंग तै टूक भी कोनी खा। आ गया आड़ै पाइया की मुरकी पहर के। पहले फोन कर दिया था इस बात की मारी, ले आओगी टिप्पन है। सांस भी लेणा हो है माणस नै, नू कोनी रुक्का मारती मैं प्रकट होगी। मशीन थोड़ी हूँ स्याणा, बहू हूँ आपकी। बात तो सही है तेरी। फोन क्यां खातर करया था फिर मन्नै? आपनै घर का सांग का बेरा कोनी। के सांग हो गया इब? घर में रहो तो बेरा लागै, काम तै फुर्सत मिलै तो पूछो कि के चाल रहा है, के ना चाल रहा। तो ड्यूटी छोड़ के घरां बैठ जाऊं? सवेरे पहले तो खेत में गया सूं, खेत में तै आए ड्यूटी पे जाऊंगा। तो मन्नै आप तै कई बार बता ली, अक माँ बुरा बर्ताव करै है मौसी गैल्या, समझा तो सको हो आप। के कह है? घर तै धक्के मारै है, या नौबत आ रही है फिलहाल तो। अर राखी बिचारी कुण में बैठी बैठी रोए जा है। आज कही के मन्नै, तू कह दे यार, के सांग में आयो? अच्छा, आपनै के लागै म्हारी सुणै है? कोई नहीं तो ले आऊंगा यार, टिप्पन दे, शाम नै आके बतलाऊंगा। माँ कर लियो बात। खराब हो रही। वो ना कर लूंगा बात तो मैं। ध्यान तै जाइयो। ठीक है। क्यों उदास बैठी है? इब भी माँ की बातां लेकर परेशान है? तो के करूँ बेबे? करना कुछ भी कोनी। माँ अगर दो बात सुणावै है तो चुपचाप सुण लिया कर। जै जवाब देवैगी तो तन्नै बेरा है, माँ चिंगर ज्यागी, वो ही कलेश होवैगा फिर। तन्नै बेरा बेबे, कई बार माँ मेरै मार भी देवै है, पर मैं सांस भी कोनी काढती। अर माँ के मारे दर्द तो होवै है बेबे। तू सोच के देख, अगर तेरी माँ हो, उसके साथ नू होवै, तो तन्नै दुख ना होवै? मैं तेरी सारी बात समझूं हूँ, दुख होवै है, पर अपणा जोर तो कोनी चालै इन चीजां में। तू बता, के कर सकां हां आपां? कर ना सकते, जबे तो चुप हूँ। जबे तो तेरी भलाई खातर कहूँ हूँ बेबे मैं, कोई दिन रह जाएगी माँ आड़ै, तू चुप ही रह्या कर। देखो बेबे, कै दिन टिकण देवैगी या बूढ़ी। देखणा किमे कोनी, परवीन तै बात कर ले, अर मन्नै तेरे जेठ जिया तै भी कही है। तन्नै तो बेरा है, वो एक भी ना सुणता मेरी, सारी माँ की मानै है। सुणेगा, सारी चीजां का टाइम आवै है, इन चीजां का भी टाइम आवेगा। अर नू कह्या करै, औरत इसी जात होवै है, माणस नै कभै भी बस में कर सकै है। आ जाया करै काबू में, पर या बूढ़ी छोड़ै जब्बे तै। इसने तो पहले ही काबू में कर रख्या है, धणी भी अर बेटा भी। बात तो तू सही कहवै है, सारी गली डरै है इसतै, कोई किम्मे ना कहंदा। वाए तो कहूँ हूँ बेबे। कोई ना, तू चिंता ना करे, करांगे किमे न किमे। सुनो के? रोटी। 70 रुपये बता रहे कितने थे? अक मत ना तारा करी परांठे, सेधे हैं। देसी घी के हैं। हाँ, देसी घी के। फिर मुँह धर ल्याती घी रोटियां पे, तो वो बदलाना जरूरी सै। आपके खातर कुछ बना लो, उसमें नकल काढ़ोगे। मन्ने आप तै किमे बात करनी है। हाँ, बोल। देखो, आज ताईं मन्ने आप तै कुछ ना मांगा, ना क्यां चीज की फरमाइश करी। फिर किमे चाहिए है? चाहिए कोनी। जो माँ है ना, वो मेरी माँ ने घर तै काढ़े है। कहना के चाहो, साफ साफ बता दे मन्ने, न्यू बातां ने घुमावे ना जलेबी की ढाल। कहना नू चाहूँ, अपनी माँ ने समझा लो ना आप। के बात है, रोटी खाण बैठ जाऊं जब ये बात याद आवे के तेरे? अक और कोई काम कोनी तने? तो और किस तै कहूँ मैं? तो तन्ने दाऊं बेरा है, मेरा काम सै खेत क्यार का, ठीक सै? जे इन घर के मैटर में पड़ गया, तो खेत ने कुण संभालेगा? अर फिर रही बात माँ की, तो तू भाज भाज के दाऊं सुथरी ढाल काम करे, क्यां ने बोलेगी माँ? काम तो मैं सारा ही करूँ हूँ, और मेरी माँ की भी मजबूरी है जो रहवै अड़ै। मन्ने भी बेरा तेरी माँ की मजबूरी है, अर बीमार रह वा, उस नाल रहना पड़ेगा। पर कोई बात ना, तन्ने माँ के स्वभाव का तो बेरा ही सै, तू तेरी माँ ने समझा दे, अर किमे कहे जा वा अपने सुन ले। मेरी माँ तो सुने जा, बेचारी कुछ भी ना कहती। तो फिर तू के कहना चाहवे है? मैं मेरी माँ ने काढ दूँ के घर तै? आप उल्टी बातां ने क्यों लेके जाओ? तो तू बता दे, के करना है? तू चलाना चाह उल्टा तो। कदे सही भी समझ लिया करो मन्ने। तो मैं तो समझ रहा हूँ, ठीक सै। के समझो आप, समझते तो कोनी। तो और के करूँ मैं इबे? तू अब बता दे, ये माँ ने जो रहना है वा तो न्यू रहेगी। अरे ठीक सै, इतना मुंह बनाने की जरूरत ना है, देख लूंगा मैं बात करके माँ तै, अगर जो समझ गई तै। पर बाकी तू ना बोल्या कर आगे। मैं तो कुछ भी ना बोलती माँ के आगे, पर एक बात बताओ, नू देखी जा के माँ दुखी? ठीक सै, ले, खवा दिए तने पूड़े। रोटी तो खा लो इबे। खा रखी है, रोटी खाने जिसे काम करो हो तम, कोई घर ना बड़ ले, उस दिन के मन्ने के मैं राड़ जागी पावेगी थारे। इसी तो मन्ने कुछ कही भी कोनी। ठीक सै, ना कही तै। इस घर में कोई भी ना समझता मन्ने। नू कहूँ था मैं, सीनू कित जा रहा है? सीनू खेलण जा रहा था, ये तो आ लिया होगा घर ने। बुला एक बार, हो तो भीतर। सीनू, रे सीनू, छोरा, बोलै कोनी, मुंह तै तीन रुक्के मार लिए मन्ने। मैं जाके बोल दूंगा। तो जाके मुंह तै बोल सके है। ये तो बोल तो, के कह सै? भाई मैं कहूँ हूँ, या के कह है किमे काम धंधा देख ले बेटा, नू कद ताईं पार पड़ेगी, नू बता। बाबू तन्ने बेरा है, लोगां के मेरे भाई जी हुजूरी तो हो कोनी, और घर का काम खोलण खातर रुपये कोनी। अरे इतने कितने के रुपये चाहिए, नू बताओ ना मन्ने। रुपये तो 8-10 लाख चाहिए बाबू। 8-10 लाख रुपये? और माँ, 8-10 लाख भी ना कोन सै। आपां ने तो बता कड़े तै जुगाड़ करां 8-10 लाख रुपया का। इतने तो गाम में भी ना मिलैं भाई। एक काम कर, प्रीति घणी ठाड्डे घर की सै, भतेरा रुपया सै इसके माँ बाप पै। हाँ, सही कहे भाई, इसके भाई भी नौकरी लाग रहे हैं। और? नू बताओ ने। तो बाबू, अपने खातर लाग रही नौकरी, अपने कौन देगा? अब तो फिर रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे, और आप ही के उधार ले, वहां पे ब्याज रुपया दे देंगे। बाबू, क्यों जलूस कढवा मेरा? अरे जलूस काढणा के होता, आड़ी बेड़ी में रिश्तेदार काम आया करे सीनू। ए माँ, हाथ जोड़ूं, मेरे पै तो कही कोन जा, वा प्रीति रही, बुला। प्रीति ने बोल ले एक बार। बुलाऊं सूं। प्रीति। हाँ माँ। उरै आ बेटी। आई। तू कह दिए। हाँ। हाँ माँ, के कहो थे? बेटी, न्यू कहूँ थी, सीनू किमे काम करण की कह सै, थारा घर न जुगाड़ सै पीसे पैसियां का, और बेबे लेने पड़ेंगे तन्ने, देख ले। माँ, मैं अच्छी लागूंगी उनके तै पीसे मांगती? बेबे, रिश्तेदार तो दे ही दिया करें, और हम कुण से जड़ तो रखांगे, उनके ब्याज समेत दे देंगे, रखां कोन बेटी। प्रीति, एक बात बता बेटा, यो कमावैगा तो थारे खातर कमावैगा। अर बेटा, हमने के करणा है, थारे खातर रुपये मांगां हां। बाबू, थम इतनी कहो हो ने, तो मैं बात करूंगी भाई तै। बेबे, पर मेरा मन ना मानता। बेबे, बात करण की जरूरत कोनी, जा आओ थम दोनों जणे, सीनू ने भी कई दिन होगे और तन्ने भी कई दिन होगे मिली। ना माँ, जाके के करांगे, फोन पे बात कर लूंगी मैं भाई तै। बेबे, एक तो फोन पर बात करे अर एक बैठ के ना बात करे, बात में फर्क हो सै प्रीति। उड़े तो तेरी माँ भी सारा ला देगी बेटा। ठीक सै, चल पड़ांगे। और के, जा आओ। सारे कहो ना तो चल जाऊंगी, करूँ मैं फिर तैयारी। हाँ, कर ले बे। और के, काम चल जा छोरा का, बात दे दें धीरे धीरे करके। दे देंगे, देवांगे तो दे देंगे, नाटाला कर देंगे, के जरूरी सा देने। हाँ, तो उनका भी तो जमाई है। उनका जमाई और ना तो। ठीक सै, एक बार लेण दे। माँ। हाँ बेटा। न्यू कहूँ था। और दुखिया लुगाई बेचारी, ना कहा कर किमे। अच्छा, ये पचोल करण खातर पैर दाबे था के? मैं तेरे पैरां की भूखी कोनी, एक और जाम राख्या सै मन्ने, ठीक है? ये बेहूदी बात क्यों कह रहा माँ तू? बेहूदी क्यों थी? उसका तो जिक्र ही ना करे मेरे आगे। क्यों सारी हाण आग बबूला हो रहा करे माँ तू? कदे तो शांति तै बतला लिया करे। खड़ा हो ले तू। तो मन्ने के कह दी माँ? और आग बबूले फलाण नी कड़े, तने ये बोलने आ सके। एक बात बता माँ, इसमें उसका के दोष है? बूढ़ी लुगाई सै, बीमार सै, ठीक सै रह लेगी, अपन उसकी दवाई पाणी चाल रही। फिर बीमार मन्ने करी सै, बूढ़ी मन्ने करी सै, मैं बूढ़ी कोनी के? तेरे के पां पे पां धर रही है वा, बैठी रह अपनी खाट तू पे। पैर पे, मेरे तो वा घेटी पे धर रही सै, बावला। तू के सोचा है? बात ना जान दे। हाँ। तन्ने के वा बता, तन्ने के एक दिन मुंह पे खींच के, तन्ने, तन्ने। सारी हाण चाले जा माँ, रोक लिया कर इन्ने। पर थारी बोड़िया रोवे थी। भाई। मैं किमे ना कहंदा माँ, तू इन्हें रख ले। तन्ने तो बात छेड़ दी, बिना मैं किमे कोन्या कहंदा। कह लिया कर भाई किमे, कोई जायज बात तो कह दिया करे। के कहूँ? ओड ओड बड़े हो गए, सीधे हाथ ठाओ माँ, शर्म तो फिर कम से कम बाबू तो कह दे, बाबू समझाओगा। तू बाबू के टीटी लाग रहा सै? आया बाबू का बच्चा। तू बनन दे। हाँ। हम ना लागण दिए, न्यू खुड्डा मांडा। हांड तेरे लखण हांड सै, पढ़े क्यों ने? गाल्या तो कर दी पढ़ण खातर है। और हांड तो जोड़ में बस पुंजड़ पकड़दा, कदे उसके कड़ पे बैठ गया। तू और सुणा इब तेरी। मेरे पैरां की जरूरत कोनी, मेरे पैरां में गंगा कोनी बहवे। ढंग से बोल लियो। ए बताऊं माँ, ये बुढ़ापा तेरा में भी आओगा, लाचार तू भी होगी। फिर मैं उसके घर में जाके बैठू सूं, आ किसी का और का जाके बैठू सूं? राजी खुशी बैठी की तरह घरां माँ, न्यू तो देख ले मजबूर सै अगली। रही जागी मजबूर, मैं तो एक तर लागता है, जमा भी या बात है, एक री कोनी। एक री कोनी, मेरा हाँ। ठीक है, एक री कोनी। मंजूर कोनी बस। मंजूर कोनी। माँ दिक्कत के तेरे है? मेरे दिक्कत सै, सारी दिक्कत सै। और तेरे बाबू कानी भी झुक झुक देखी जा जंगला में कह। इसका कोई एतबार कोनी मने। शर्म करया कर माँ। हाँ। खामखा इल्जाम मत ला तू किमे हो। और पड़ोस में चुगली पीटे। घर तै ना लिकड़दी, चल्या जांदा कोनी, पड़ोस में वाह, पीटे। 2-2 घंटे कोनी उठे। और तम दिखो ना आंदे जी बाजी वा भीतरे पाओ सै। मैं कमाण ला रहा बढ़िया, सही भी होत सै घर का। मेरे आगे माथा ना मारे, मैं तो उड़े बैठ जाऊंगी जाके प्लाट में, रो ले थारा कर्मा में। माँ, घणी देर होगी बात करते होण, और जो काम की बात है ना, वो कर ल्यूँ इब? कर ले, बोल। थारे जमाई ने ना 10 लाख रुपये चाहिए। तन्ने तो इस तरह कह दी बेटा, जिस तरह 10 रुपये चाहिए हो। और फिर याड़े का तो भी देख ले बेबे, पैसे तो हमने भी चाहिए हैं। आड़ा के हो? 30-40 लाख। ना, आड़ा बेत में के गोली लागी? तो माँ कम से कम इसने सोचनी तो चाहिए, हम जमींदारा करां हां, ये छठे महीने फसल आओगी, वही रुपया आवा घर ने। क्या था भाई, ब्योत ने क्या हो रहा है? भाई कुलदीप लाग रहा नौकरी? बेटा नौकरी लाग रहा ना, तो घर के खर्चे घणे बहुत सै। तन्ने क्या तर चाहिए 10 लाख रुपये? मन्ने ना चाहिए, थारे जमाई ने चाहिए है, काम शुरू करेंगे। तो फिर जमाई ने जब बंदूक चलानी सै तो अपने कांधे पर धर के चलाओ ने, हम कै दिन पूरे पाड़ांगे इनके। ओए, बहुत बोल सै। तो बहुत बोलने की बात क्या होगी माँ इसमें? सही कहूँ सूं, राह की बात है। आपका पीरे मांगे और कित मांगे? मैं कहूँ था तेरे ते, इस घर में कोई सिर ना है तेरा, तू है आगी मुंह ठा के। बेटा, जो आप सोचो ना, वो बात कोनी, माटी के चूल्हे हैं सबके। पापा जी, माटी के चूल्हे की को नाटदा मैं, मैं तो नू सोच के आया था, मुश्किल घड़ी है, रिश्तेदार काम आओगे और कौन आओगा। पर ठीक सै जो थारी सोच सै। खैर वा बात तो ले ठीक सै आपकी, को लाख 50,000 की बात तो होंदी, तो लेकिन उन्होंने तोड़ सोड़ करा यार। किसी बात करो पापा जी, लाख 50,000 की बात हो यार, तो घर तै ही कर लियो यार, बात तो 10 लाख की थी ना। हाँ तो रिश्तेदार है, थोड़े कोनी, 10 लाख मांगो। जब 2-4 महीने पहले बताओ कि मैं जुगाड़ भी कर दिया, एकदम कित तै ल्यावां इतने? तू भैंसा चरा ले, घणा नहीं बोले सै, तेरे बाबू का जोर पड़ गया। माफ करूंगी बेटी, चक्की से गुट्ठा टेक के आओ, तारणे इन्ने सै। तू चिंता ना करे। कित्ते करेगी? किते तो करो चाहे। तो माँ इस घर का भी देख ले। देख राख्या सै ना, पहली बार तो या छोरी पीसा खातर आई, अर इब इसने खाली भेज दूं के? शर्म की बात सै। ठीक सै माँ, जब पीसे ना बनते ना तो हम तो चले जावांगे। के बावली बात करे है, मैं जाऊं पीसे खातर। ए, रोटी बना दे, कितनी देर होली खड़ी आड़े, इब ना रोटी बन जा रे। बनाऊं माँ। बना दे फिर, बातां के गुटर के ले सै। ए, उरे रहिए, अच्छा। ये भी ले आओगी, पांडो मार के रुपये की। ले माँ पाणी। पाणी ल्याई। बेटी, सारा दिन मेरा आगे ना डोल्या कर तू, तेरी सासू को बर्दाश्त कोनी। मन्ने तो बस सांझ सवेरे दो रोटी दे दिया कर, वो ही भतेरी। कोई बात ना माँ, बेरा मेरी माँ का स्वभाव तो इसा ही है, क्यों चिंता कर रही है? साची करूँ हूँ। अर बेटी, मेरा आगे पाछे हांडे जागी तो तन्ने और दुखी करेगी। कोई ना माँ, दवाई तो देणी ही पड़ेगी, अर मैं सेवा ना करूँगी तो और कौन करेगा? और तो बेटी कोई बात कोनी, तेरी सासू का सुभाव का बेरा न, कितनी छोली है वा, कलेश करेगी बिना बात में। अच्छा, मैं छोली सूं, म्हारे खावै अर उरे तमाशे करे। कितने दिन हो गए दवाई दुआंदी ने, अपने घर ने जा। माँ, न्यू क्यों कर रहा है? क्यों? तू भी जा। ना जी, छोरी के धक्के ना मारो जी, मैं चली जाऊंगी, ना मारो धक्के, हाथ जोड़ू मैं थारे आगे। ना, तू भी जा। या कित जाओगी, न्यू बताओ, ब्याही आ रही है थारे। फिर तेरी चिंता भी तो रखा, काम तो कोनी कर रखी मैं भी। ए भगवान ते डर लो जी, देखिए। तू तेरे घर ने जा। भाई भी कोन छोड़ा भगवान। तू जा। बेटी, तेरा और घर खराब हो जाएगा, ना चल मेरे गेली। बस माँ, बहुत दुखी हो ली इस घर में, इब पार ना पड़े मेरी। मेरी लाडो, मैं कित ले जाऊं तन्ने, न्यू तो बता दे। कोई ना माँ, जित तू रहेगी मैं उड़े रह लूंगी। मेरे कारण तेरा घर खराब हो गया ना, तू ना ल्यावा ना तो ठीक रहा रे। ना माँ, तेरे कारण ना होया कुछ भी। मेरे कारण ही होया बेटी। मेरा चाहे कुछ भी हो जा माँ, पर मैं तेरा जीवन खराब ना होण दूं। तू क्यूकर जिंदगी काटेगी अकेली? काट लूंगी। जिंदगी कितनी एक बच रही है? ना माँ, मैं भी ना रहूं इस घर में। ना बेटी। चल माँ। मैं ये दुख कोनी सहन कर पाऊंगी। मैं भी दुखी ना रह सकती इस घर में। न्यू कहेंगी तेरी ताई चाची, बेटी का घर उजाड़ आई। के मुंह लेके जाऊं मैं किते? माँ, मन्ने किसे ते मतलब ना है। किते रेल राल तले कट जाएगी, जांदे नहीं। किसी बात करे है माँ? चल माँ। कहूँ था बाबू, इस ना दे, बाइक ही ना चलानी आओगे। अरे मैं चला लूंगा। अरे ना, सही चला। आराम तै चला ले। सही चलाऊंगा ना, तू देख। अरे तू के चला रहे हो? इसी काढ़ी थी घर तै, इसी हाय लागी दोनों माँ बेटियां की, दोनों तो मेरे छोरा ने खागी, धणी ने खागी। और कितने ताने देवेगी इनने? इनकी तो कोई गलती भी कोनी इन सब में। किसी बात का कलेश तो थम रखा करते, थारी वजह तै होया यो सब किमे। किसी बात करे चौधरण, मेरा भी तो जमाई गया, मेरी बेटी ने क्यां का भी सहारा कोनी, भाई भी कोनी पाछे। मेरी बेटी क्यां का लगेगी रे? तू तो तेरी छोरी का सहारा ढूंढे से, म्हारे कानी देख, बिना सहारा के कर दिए। जी, देख तो लो घर में क्या हालात हो रहे हैं। तीन तीन लाश आंगन में पड़ी है। इसी बात करो तुम। के करा बेटा? हे भगवान, इसी तो बैरी दुश्मन गेली भी ना करिए, घर खाण ना आवे। देखी, आंदे दिख्या करते, जांदे दिख्या करते। हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम बेटा। किमे उदास उदास लागी, के बात होगी? तन्ने के बेरा कोनी बेटी, रह भी के गया गेला ने। माँ। घर खाण ना हो सै, डोलियां कानी मुंह पाड़ी जाऊं सूं बेटी, अर वा तेरी भाभी गई गाम में। तो माँ, माड़ा मन क्यों करण लाग रही है? मैं भी तो तेरी बेटी हूँ, मेरे धोरै आ जा। क्यूकर आ जाऊं बेटी, तू बटेऊ नै घाल दे। कोई ना माँ, ले मैं भेज दूंगी उनने। मैं जी कोनी करे, कहने भी ये दो चा की कपली सै ये भी। को तो मांजण नै जी करे ना, कोई ना धरण नै जी करे ना। तो माँ, रोवे क्यां तै है, आ जाएंगे वे। ए बेटी, इसे माड़े करम थे म्हारे, देख, तीनों ही ठा लिए भगवान ने, उनने ही सांस मारे माँ बेटियां ने। माँ, उनने क्यों दोष दे है? भगवान के आगे किसकी चाले है? ए बेटी, चाले तो के, म्हारी तो दांव चला दी भगवान ने। एक्सीडेंट हो जा, बचैं सैं बेटी भतेरे। हे माँ, छोड़ इन बातां ने अर खड़ी हो ले, बैग तैयार कर ले, भेजूं मैं उनने। ठीक सै बेटी, दो तीन सूट घाल ल्यूं। ठीक। प्रीति। माँ, माँ राम राम। राम राम बेटी। तू ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं बेटी। माँ, देख ने, मेरी माँ आ गई। माँ! माँ। उरै नै आ। माँ नै के खातर ल्याई सै इसने? हैं? फिर के हो गया माँ? घर नै भाभी कोनी थी, जद करके मन्नै बुला ली माँ तई। फिर भाभी ना थी तो उरै धर्मशाला सै। तो रुक, दो चार दिन रुक के चली जागी माँ। क्यों रुकेगी? कोई बेटियां का आवा भी सै, ल्याई सै ठा कै ना उसने बिना काम। फिर के हो गया? तेरी माँ नै उल्टी भेज, मैं तो उरै एक मिनट भी कोनी रहण दूं, समझ गई ना? के मतलब सै उरै आण का? माँ, मेरी इतनी राख दे, दो चार दिन रुक जाएगी और फिर चल जाएगी। मेरी नू बेइज्जती ना करवावे। आए बेइज्जती के होती है? तन्नै आज ती कोई सुणी सै के कोई माँ आई सै घर नै बेटी कै? माँ, भीड़ पड़ी में तो अपने ही काम आया करे। भीड़ पड़ी नै गोली लाग रही सै, उसका के हो रहा सै? कसुपण रांड नै ल्याई सै ठा कै ना तू उरै। खागी आपके दोनों छोरयां नै अर आपका धणी नै, पूरा म्हारे भी कसौण करवाओगी के तू? माँ, भगवान के आगे किसकी चाले, नू बता दे। उस बहू का भी जीणा हराम कर राख्या था तेरी माँ नै। अर एक बात बता, तेरी भाभी की माँ भी आई थी, तेरी माँ नै सुहाई के एक दिन भी, राखी के उसनै? माँ, मेरी माँ नै वो करया, उसकी करणी क्यों चालण लाग रही है तू? वो अपनी करणी जाओगी अर आपां अपनी करणी। ए बेबे, ये जोड़े दो हाथ, तेरी माँ नै दे काढ, करणी भरणी, अर मन्नै तो देख ली, खागी बस सब क्यां ही नै। हे माँ, मैं तेरे पैर पकड़ूं, इब आयोड़ी नै उल्टी मत भेज। ये छेछर करण की जरूरत कोनी, नी गेली काढ दूंगी तेरी माँ का, तन्नै सोच लिए उरै तै। माँ, उसका कोई कोन्या मेरे बिना इब। तू कित्ते भी छोड़ के आ तेरी माँ नै, मन्नै ठेका कोनी। माँ, कित छोड़ के आऊं उननै? पीछे तै तमनै बेरा है, दोनों मेरे भाई, बाबू, कोई भी तो ना है घर में। किसके सहारे छोड़ूं मेरी माँ नै मैं? मन्नै ठेका सै किसका सहारा छोड़ेगी। सुण ले मेरी बात कान खोल कै नै, के तो उसनै काढ दे, अर जै नहीं काढै ना तो तू भी उरै तै गोली हो ले, कोई जरूरत कोनी उरै रहण की, समझ गई ना? नहीं, मैं धक्के मार कै ना काढूंगी उसनै। पकड़ तेरे बैग नै, उरै चलदी बण। के देखै सै मेरे कानी? खागी, अक भेजूं तेरी बेटी नै भी गेली। के देखै मेरे कानी? वो टिंगरी का भी ल्याऊं के तेरी का? भेजूं गेली। शर्म ए कोनी। ए भगवान, इस तै आच्छी तो मन्नै ठा ले, मेरे बालक ठाए इतने। उनकी खेलण खालण की उम्र थी। या बहू धोरै फोन कर लूं, एकली का तो जी कोनी लागे। हेलो। हेलो बेटा। हाँ माँ। तमन्ना, मेरी बात सुन बेटी ध्यान तै। आ जा तू, मेरा जी कोनी लाग रहा तेरे बिना, मैं कुकर रहूं एकली। माँ, जी तो लगाणा पड़ेगा, मैं कोनी हूँ, मेरे घर का रिश्ता देखण लाग रहे हैं। किसी बावली बात करे बेटी। ब्याह करेंगे माँ मेरा इब, मेरी बाट ना देखिए, मैं ना हूँ। आजा बेटा, एक बार आजा। माँ, क्यों रोण लाग रही है? तू आ गई। अरे, आड़े क्यों बैठी है माँ? बेटी, उसने धक्के मार के काढ़ दी प्रीति की सासू ने। माँ, मेरे उधर फोन आया था प्रीति की सासू का। के बोली? तू गई होगी प्रीति हर के? गई थी बेटी, मेरा झोला मारा फेंक के उसकी सासू ने, बोली, "भाज जा उरे तै उरे।" सारी बात बता दी माँ उसने। नू बोली, "थम दो दो बहू हो के एक सासू ने ना राख सकती।" बेटी, मेरे सारी बात याद से बेटी, मन्ने माफ कर दे। तेरी माँ। ना माँ। काढ़ी थी मन्ने। मैं इससे मारी आई हूँ। मेरी माँ तो याड़े रह ना सकती, तू रहण ना देवे तू। ना बेटी, हम रह जावांगे। तू मेरे साथ चल माँ। ना बेटी, उरे लिया तेरी माँ ने, हम दोनों उरे रह लेंगे। मैं किमे कोनी कहूँ बेटी, मन्ने उसके गेली गलत करया। हाथ मत जोड़ माँ।